अउ दू ठा गड्ढा, चार ठा गड्ढा कते खोदथे लोग बता दो। तो बहुत घास जाना था। खुद का हलाल आओ एकदम। संगवारी हो, पानी चालू होइच गे, दौड़त आवत देख सकत हव पापा। घुच, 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 जल्दी घुच, भींगत हव। त संगवारी हो, देख सकत हव, चारों कॉलम भरा गे हे। अब थोड़ा से अच्छा लगिस हे दे। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा वीडियो में। त संगवारी हो, देख सकत हव, अभी सो उठे हव जैसे ही, और कतका तगड़ा मौसम बना ले, हवा कर रखा तगड़ा, देख सकत हव। मौसम इसे बनाए दो डहार, तेन कस के पानी गिरही तइसे। हो सकथे, गिर भी सकथे संगवारी हो पानी। फिलहाल संगवारी हो पानी रहा, देख सकत हव, कतना तगड़ा हवा करत हे। अरे वाह, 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 बहुत आनंद आवत हे। देख सकत हव, पूरा तिड़ी बिड़ी होवत हवा कर रहा। आहा, भारी वाह भाई, माँ कसम हवा करत दो डहार, देख तो। पूरा पेड़ पौधा मन ह, इससे हालत डोलत देख सकत हव। बेंदरा बेचारा नुआ फीलिंग में चघे बा, देख ऊपर में वो दिया हे, चांटी बरोबर दिखत हे। संगवारी हो, पूरा हमर व्लॉग में बने रहो। आज के व्लॉग में आप मन ला पूरा देखाबो का का करबो। मैं भी तो अभी स्टार्ट करत हूँ, व्लॉग ला करे नहीं रहे हैं। तो अभी दे दोनों कॉलम ला भरना ही हवा कर रहा हूँ। काहे पानी अगर गिर जाही ना, ते पानी वानी भर जाही पूरा 4 दिन सुखावत ला। लेकिन संगवारी हो, एला भी भरबो हमन। ऐसे करबो भाई, भरे लगी, बने रहो। अउ दू ठा गड्ढा, चार ठा गड्ढा कते खोदथे लोग बता दो। बहुत घास जाना था। खुद का हलाल आओ एकदम, कोई कमावा नहीं खावा, बैठे बैठे। गड्ढा खने है ना, कॉलम खने 2 दिन में खतम हो गई। और अच्छा से कमाते तो 1 दिन लगती थे। 1 दिन के काम में तुम 10 दिन कर दो। वो तो सही बात है। हाँ, करती तभी हो गई थी। कहा है कहे वो जबर की माटी फेंके से जेठ खान के सामने में पड़े फेंकाए, नहीं तो ककरो नजर में नहीं दिखत हे। जब तो देवता धामी हो तो सामने हटा दे नहीं। अउ उही मिलत गऊ, ये कर दे तो याद। तो गिरे बर नहीं गिरे पानी ह। गिरे नहीं, जेठ लग गिस होही, काल दिन लगही, काल दिन। जेठ नहीं हे, लग गे ना टप्पा कहिथे वो। टप्पा लग गे कल के, 2 तारीख के। जेठे बर लगथे ना टप्पा। जेठ मतलब गर्मी भाग गे। हाँ? असली गर्मी बची ही है। जेठ के बाद आषाढ़ लग गई, धान बोई आ गई। गर्मी धान। ये जे धान बोते में अब जेठ भर बोलूँगी। मत दो, मत दो, तो टूरा बदल के गई तो ना, एकदम छेछड़ा बना हो गई। ओकर मत जाओ, 1 रुपया मत खाया करो। मत ते करो, मरती मत मरे करो, कोई करो। बाढ़त जाते करे वो, सब लइका जितनी रहा। कुछ मत खाया करो, नहीं रे। हाँ, अपन मन के करही तो अच्छा है। हाँ, अपन मर्जी से करोगे क्या? दे रे मोला खवा रे। खाना छुछू। अब भाजी खावत पीबे। उठ के जाइए देखते। पानी चालू हो गया, टिपका से हाथ देख सकत हो, बूंदी बूंदी। गड्ढा में पानी भर जाही तब तो गए। सोख दी हो। पेक पेक ला भरा दे, किसे सोखी लो हो। गाड़ी रूम बन जे के रहना। कैसे नहीं भाई, होती खिड़की छुट्टी दो मन में। बात कर सकते हैं। तो हाल बन के दो तो रूम बन जाही। हाँ, लेकिन ये खुल्ला रखबो त बने रही ना अम्मा। तो ये दतका खुल्ला रही गा। हाँ, मुतबे नहीं कर, पूरा वहाँ जात ले दिखत ततका पूरा खुल्ला रही। का परछी खुल्ला रही, ये वहाँ ये समुंदा होथे ये घर ह। बात कर सकते घर बनाना चाहिए। फिर भी बिक्की कैसे बताए? ले विक्की बताही आही तक आज। बताए ओकर बर केक उक लाए हवस, केक अउ ये सजाए बर। बता का चीज बनाही ओकर बर? केक बस नानबो अउ काटबो, का हो गे बर्थडे पार्टी। कतना हवा कर रहा थे। बोहक नाना नहीं है, हमर पापा संगवारी हो देख सकत हव, रेगड़ी मन भरही दू ठी तसला, अउ दुनो तसला म रेती भर के नानही गुर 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 गुर। ये दे पानी चालू हो गया। ये तो कालम खरा है एक ठी ना। संगवारी हो, पानी चालू होइच गे, दौड़त आवत देख सकथव पापा। का खटिया ला हटा दे गा? नहीं हटावा। हटा दे। ओए अम्मा। अरे, वो कच्चा होई तो हो कुछ। कहाँ? आमा संगवारी हो, देख सकथव, पेड़ के हवा गरम गिरे हे। भाग वो, भाग वो, ज्यादा पानी चालू। घुस, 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 जल्दी घुस, भींगा था। चालू होई गे। संगवारी हो, पानी चालू होई गे, देख सकथव। पूरा ये नीचे ऊपर से नहीं दिखा, लेकिन पानी चालू होई गे। घुस, घुस, घुस। संगवारी हो, एक कन पानी गिरिस हे अउ एक कन हवा गर्रा करिस हे, ज्यादा हे 5 से 10 मिनट ला। अउ पानी दरपिस बस हे, ज्यादा गिरे नहीं हे अउ बंद हो गे। हाँ अम्मा, कुछ नहीं करो, मैं जाऊँ। दिक्कत होथे वो, गरमथे अब्बड़। नहीं, मजा नहीं आवे। फिलहाल संगवारी हो बने रहो। त संगवारी हो देख सकथव, चारों कॉलम भरा गे हे। अब थोड़ा से अच्छा लगिस हे दे, नहीं फिर कब भराइन, कब अइसे हो गे रिहिस हे। अब पापा मन ह संगवारी हो कल के भरे हे, मैं थोड़ा से नहीं भरे, सो गे रहे शाम ला, रात के मन भर दे रहे। अउ देख सकथव, ए मेर एक ठेव गड्ढा खना हे, ए मेर एक ठेव कॉलम रही। अइसे ना तीनों में से कॉलम देवाही, तो ऊपर में से परछी देवाही, तो ये पूरा सेफ्टी का ऊपर ह पूरा मुंदा जाही। अउ ये पार जो कॉलम खड़ा करही ना, अउ बीच में एक ठेव रही, ओकर बाद ये पूरे से खड़ा होही देवाल से, तो ये पूरा, पूरा खतम हे, टीना टप्पर दिखत ते नहीं दिखाई इसके में। त संगवारी हो, अभी मैं नहा लेत हूँ यार, कस के गर्मी भी लगत हे, नहाए नहीं हो, उससे 12:30 हो गए हे। त संगवारी हो, नहा खोर लेत हूँ, ओकर बाद आप मन से मिलबो। तब तक के लिए से हमारी हो फिलहाल बने रहोगे। त संगवारी हो, मैं नहा खोर के मेरा के बैठे हूँ, देख सकत हव आज ना उतना घाम वाम भी नहीं करत हे, का बात हे, का पता, देख सकत हव एकदम मौसम ह मस्त से बादल करे हे अउ ना हवा ववा चलत हे मस्त से आज। फिर ऐसे एकदम संगवारी हो अच्छा कड़कती धूप रहिथे अउ गरम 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 हवा आवत रहिथे। आज तो मस्त हे मौसम, का बात हे, काकर ऊपर मेहरबान हे, का पता। त संगवारी हो, अभी बज गए शाम के 6 अउ मैं जात हूँ दुकान में, काबर के तो अम्मा बेचारी दिन भर बैठे हे। त संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं कहा आज की वीडियो आज के तक। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। आशा करथन ये वीडियो पसंद आइस होही, पसंद आइस होही तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार।